أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. ياسين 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 والقرآن الحكيم إنك لمن المرسلين على صراط مستقيم. تنزيل العزيز الرحيم لتنذر قوما ما أنذر آباؤهم فهم غافلون. لقد حق القول على أكثرهم فهم لا يؤمنون. إنا جعلنا في أعناقهم أغلالا فهي للأذقان فهم مقمحون. وجعلنا من بين أيديهم سدا ومن خلفهم سدا فأغشيناهم فهم لا يبصرون. وسواء عليهم أأنذرتهم أم لم تنذرهم لا يؤمنون. إنما تنذر من اتبع ذكر وخشي الرحمن بالغيب فبشروا بمغفرة وأجر كريم. إنا نحن نحيي الموتى ونكتب ما قدموا وآثارهم وكل شيء أحصيناه في إمام مبين. واضرب لهم مثلا أصحاب القرية إذ جاءها المرسلون إذ أرسلنا إليهم اثنين فكذبوهما فعززنا بثالث فقالوا إنا إليكم مرسلون. قالوا ما أنتم إلا بشر مثلنا وما أنزل الرحمن من شيء إن أنتم إلا تكذبون. قالوا ربنا يعلم إنا إليكم لمرسلون وما علينا إلا البلاغ المبين. قالوا إنا تطيرنا بكم لئن لم تنتهوا لنرجمنكم وليمسنكم منا عذاب أليم. قالوا طائركم معكم وإن ذكرتم بل أنتم قوم مسرفون. وجاء من أقصى المدينة رجل يسعى قال يا قوم اتبعوا المرسلين اتبعوا من لا يسألكم أجرا وهم مهتدون. وما لي لا أعبد الذي فطرني وإليه ترجعون. أتخذ من دونه آلهة إن يردني الرحمن بضر لا تغني عني شفاعتهم شيئا ولا ينقذون. إني إذا في ضلال مبين. إني آمنت بربكم فاسمعون. قيل ادخل الجنة. قال يا ليت قومي يعلمون بما غفر لي ربي وجعلني من المكرمين. وما أنزلنا على قومه من بعده من جند من السماء وما كنا منزلين. إن كانت إلا صيحة واحدة فإذا هم خامدون. يا حسرة على العباد ما يأتيهم من رسول إلا كانوا به يستهزئون. لم يروا كما أهلكنا قبلهم من القرون أنهم إليهم لا يرجعون. وإن كل لما جميع لدينا محضرون. وآية لهم الأرض الميتة وأحييناها وأخرجنا منها حبا فمنه يأكلون. وجعلنا فيها جنات من نخيل وأعناب وفجرنا فيها من العيون لأكلوا من ثمره وما عملت أيديهم أفلا يشكرون. سبحان الذي خلق الأزواج كلها مما تنبت الأرض ومن أنفسهم ومما لا يعلمون. وآية لهم الليل نسلخ منه النهار فإذا هم مسلمون. والشمس تجري لمستقر لها ذلك تقدير العزيز العليم. والقمر قدرناه منازل حتى عاد كالعرجون القديم. لا الشمس ينبغي لها أن تدرك القمر ولا الليل سابق النهار وكل في فلك يسبحون. وآية لهم أن حملنا ذريتهم في الفلك المشحون وخلقنا لهم من مثله ما يركبون. وإن نشأ نغرقهم فلا صريخ لهم ولهم ينقذون.
इल्ला रहमतम मिन्ना व मतान इलाइन व इज़ा क़ील लहुम इत्तक़ू मा बैना अयदीकुम व मा खल्फकुम लअल्लकुम तुरहमून व मा तअतीहिम मिन आयतिन मिन आयाति रब्बिहिम इल्ला कानू अन्हा मुग़रिदीन व इज़ा क़ील लहुम अन्फ़िक़ू मिम्मा रज़क़कुमुल्लाहु क़ाल अल्लज़ीना कफ़रू लिल्लज़ीना आमनू अनुतिम्मु मन लौ यशाअुल्लाहु अतअमहु इन अंतुम इल्ला फ़ी दलालिम मुबीन वयक़ूलून मता हाज़ल वअदु इन कुन्तुम सादिक़ीन मा युनज़िरुन इल्ला सयअतन वाहिदतन तअख़ुज़ुहुम वहुम यख़िस्सिमून फला यस्ततिऊन तौसियतन वला इला अहलिहिम यरजिऊन वनुफ़िख़ फ़िस्सूर फ़इज़ा हुम मिनल अजदासी इला रब्बिहिम यंसिलून क़ालू या वैलना मन बअसना मिन मरक़दिना हाज़ा मा वअदर रहमानु व सदक़ल मुरसलून इन कानत इल्ला सयअतन वाहिदतन फ़इज़ा हुम जमीउन लदैना मुहदरून फ़ल्यौम ला तुज़लमु नफ़्सुन शयअन व ला तुजज़ौना इल्ला मा कुन्तुम तअमलून इन्ना अस्हाबल जन्नतिल यौमा फ़ी शुग़लिन फ़ाकिहून हुम व अज़वाजुहुम फ़ी ज़िलालिन अलल अराइकि मुत्तकिऊन लहुम फ़ीहा फ़ाकिहतुन व लहुम मा यद्दऊन सलामुन क़ौलन मिन रब्बिर रहीम वम्ताज़ुल यौमा अय्युहल मुजरिमून अलम अअहद इलैकुम या बनी आदम अल्ला तअबुदुश शैतान इन्नहु लकुम अदुव्वुम मुबीनुन वअनिअ्बुदूनी हाज़ा सिरातुम मुस्तक़ीम वलक़द वदल्ल मिनकुम जबिल्लन कसीरा फलम तकूनु ताक़िलून हाज़िही जहन्नम अल्लती कुन्तुम तुअदून इस्लौहा अल-यौमा बिमा कुन्तुम तकफ़ुरून अल-यौम नख़्तिमु अला अफ़वाहिहिम व तुकल्लिमुना अयदीहिम व तशहदु अर्जुलुहुम बिमा कानू यक्सिबून वलौ नशाअु लतमस्ना अला अ'युनिहिम फ़स्तबक़ु सिरात फ़अन्ना युबसिरून वलौ नशाअु लमसख़नाहुम अला मकानतिहिम फ़मस्तताअू मदिय्यन वला यरजिऊन वमन नुअम्मिरहु नुनक्किसहु फ़िल ख़ल्क़ फ़ला यअक़िलून वमा अल्लमनाहु अश-शि'रा वमा यंबग़ी लहु इन हुवा इल्ला ज़िक्रुन व क़ुरआनुन मुबीनुन लियुनज़िरा मन काना हय्यन व यहिक़्क़ल क़ौलु अलल काफ़िरीन वलम यरौ अन्ना ख़लक़ना लहुम मिम्मा अमिलत अयदीना अनआमन फ़हुम लहा मालिकून व ज़ल्लल्नाहा लहुम फ़मिनहा रकूबुहुम व मिनहा यअकुलून व लहुम फ़ीहा मनाफ़िअु व मशारिब फ़ला यशकुरून वत्तख़ज़ू मिन दूनिल्लाहि आलिहतन लअल्लहुम युनसरून ला यस्ततिऊन नस्रहुम व हुम लहुम जुन्दुन मुहदरून फला यहज़ुनका क़ौलुहुम इन्ना नअलमु मा युसिररून व मा युअलिनून वलम यरल इंसानु अन्ना ख़लक़नाहु मिन नुत्फ़तिन फ़इज़ा हुवा ख़सीमुम मुबीन वदरब लना मसलन व नसिया ख़ल्क़ा क़ाल मन युह्यिल इज़ाम वहिय रमीम क़ुल युह्यीहा अल्लज़ी अंशअहा अव्वल मर्रा व हुवा बिकुल्लि ख़ल्क़िन अलीमुन अल्लज़ी जअल लकुम मिनश शजरिल अख़्दरि नारन फ़इज़ा अंतुम मिन्हु तूक़िदून अवलैसा अल्लज़ी ख़लक़ अस्समावाति वल अर्ज़ बिक़ादिरिन अला यख़्लुक़ मिस्लहुम बला व हुवल ख़ल्लाक़ुल अलीम इन्नमा अम्रुहु इज़ा अरादा शयअन यक़ूला लहु कुन फ़यकून फ़सुब्हानल्लज़ी बियदिही मलाकुतु कुल्लि शैइन व इलैहि तुरजऊन बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन साहिबित ताज वल मिराज वल बुराक़ वल अलम दाफ़िल बलाई वल वबाई वल कहति वल मरज़ वल अलम इस्महु मक्तूबुम मरफ़ूम मशफ़ूम मनक़ूशुन फ़िल लौहि वल क़लम सय्यिदुल अरब वल अजम जिस्महु मुक़द्दसुम मुअत्तरुम मुतहहरुम मुनव्वरुन फ़िल बैत वल हरम शम्सिद दुहा बद्र दुजा सदरिल उला नूरिल हुदा काफ़िल वरा मिस्बाहिज़ ज़ुलम जमील शियम शफ़ील उमम साहिबिल जूद वल करम
वल्लाहु आसिमहु व जिब्रीलु खादिमहु वल बुराक़ु मरकबहु वल मिराजु सफ़रहु व सिदरतुल मुंतहा मक़ामहु व सिदरतुल मुंतहा मक़ामहु व क़ाब क़ौसैनि मतलूबहु वल मतलूब मक़सूदहु वल मक़सूद मौजूदहु सय्यदुल मुरसलीन खातमुन नबिय्यीन शफ़ीउल मुज़निबीन अनीसिल गरीबीन रहमतिल लिल आलमीन राहतुल आशिकीन मुरादुल मुश्ताक़ीन शम्सिल आरिफ़ीन सिराज सालिकीन मिस्बाहुल मुक़र्रबीन मुहिब्बिल फ़ुक़राए वल ग़ुरबाए वल मसाकीन सय्यदिस सकलैन नबिय्युल हरमैन इमामुल क़िबलतैन वसीलतुना फ़िद दारैन साहिबे क़ाब क़ौसैन महबूब रब्बिल मशरिक़ैन व रब्बिल मग़रिबैन जद्दुल हसन वल हुसैन मौलाना व मौला सकलैन अबिल क़ासिम मुहम्मद इब्न अब्दुल्लाह नूर मिन नूरिल्लाह नूर मिन नूरिल्लाह नूर मिन नूरिल्लाह या अय्युहल मुश्ताक़ून बिनूर जमालिही सल्लू अलैहि व आलिहि व अस्हाबिही व सल्लिमू तस्लीमा बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम या रसूल अल्लाह उन्ज़ुर हालना या हबीब अल्लाह इस्मा क़ालना इन्ननी फ़ी बहरि हम्मिन मुग़रक़ुन ख़ुज़ यदी साइलना अश्कालना बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम या रसूल अल्लाह उन्ज़ुर हालना या हबीब अल्लाह इस्मा क़ालना इन्ननी फ़ी बहरि हम्मिन मुग़रक़ुन ख़ुज़ यदी साइलना अश्कालना बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम या रसूल अल्लाह उन्ज़ुर हालना या हबीब अल्लाह इस्मा क़ालना इन्ननी फ़ी बहरि हम्मिन मुग़रक़ुन ख़ुज़ यदी साइलना अश्कालना बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम बलगल उला बिकमालिही कशफ़त दुजा बिजमालिही हसनत जमीउ ख़िसालिही सल्लू अलैहि व आलिहि व अस्हाबिही व सल्लिमू तस्लीमा बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम मालिकि यौमिद्दीन इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन इहदिनस सिरातल मुस्तक़ीम सिरातल लज़ीना अनअमत अलैहिम गैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दॉल्लीन आमीन बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम कुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद लम यलिद व लम यूलद व लम यकुल लहू कुफुवन अहद बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम कुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद लम यलिद व लम यूलद व लम यकुल लहू कुफुवन अहद बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम कुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद लम यलिद व लम यूलद व लम यकुल लहू कुफुवन अहद बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम ला ताख़ुज़ुहु सिनतुन व ला नौम लहू मा फ़िस समावाति व मा फ़िल अर्ज़ मन ज़ल्लज़ी यशफ़उ इंदहु इल्ला बिइज़्निही यअलमु मा बैना अयदीहिम व मा ख़ल्फ़हुम व ला युहीतूना बिशैइन मिन इल्मिही इल्ला बिमा शाअ वसिअ कुर्सियुहु अस्समावाति वल अर्ज़ व ला यऊदुहु हिफ़्ज़ुहुमा व हुवल अलिय्युल अज़ीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम सुब्हानल्लाह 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 सुब्हानल्लाह
Subhanallah, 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 Subhanallah. Subhanallah, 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 Subhanallah. Subhanallah, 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 Subhanallah. Alhamdulillah, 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 Alhamdulillah. Alhamdulillah, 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 Alhamdulillah. Alhamdulillah, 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 Alhamdulillah. Allahu Akbar, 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 Allahu Akbar. Allahu Akbar, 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 Allahu Akbar. Allahu Akbar, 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 Allahu Akbar. Allahu Akbar, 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 Allahu Akbar. Allahu Akbar, Allahu Akbar, Allahu Akbar, Allahu Akbar, Allahu Akbar, Allahu Akbar. Alhamdulillahi Rabbil Alameen। कुरान पाक की जितनी भी तिलावत की जाए कम है। आप रोज़ाना कम अज़ कम रूटीन के मुताबिक 1 सिपारा ज़रूर तिलावत फरमाया करें। बहुत शुक्रिया। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।